ਤੁਪੇਪਾ ਪਾਲੋਂ ਸਿੱਤੋ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਮੇਂ ਵੋਟ ਨਹੀਂ ਮੰਗਨੇ ਪੜੇਗੇ ਔਰ ਕੋਈ ਧਮਕੀ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹਾ ਹੂੰ ਇਹ ਉਹ ਪੁਰਾਣੇ ਫੁੱਫੜ ਜੋ ਹੋਤੇ ਤੇ ਉਹ ਚਲੇ ਗਏ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਚੋਣਾਂ ਦੇ ਲਈ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਚੋਣਾਂ ਲੜਨ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੈ ਤੇ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਵੋਟਾਂ ਮੰਗਨ ਦਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਜਗ੍ਹਾ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਰੈਲਿੰਗ ਕੀਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਇਕੱਠਾਂ ਨੂੰ ਸੰਬੋਧਨ ਕਰਨ ਦਾ ਕੰਮ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੰਤਰੀਆਂ ਵੱਲੋਂ ਵੀ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਇਸੇ ਦੌਰਾਨ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿਓਵਾ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੱਡੀ ਰੈਲੀ ਕੀਤੀ ਗਈ ਤੇ ਇਸ ਇਲਾਕੇ ਦੇ ਨਾਲ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੀ ਖਾਸ ਰਿਸ਼ਤਦਾਰੀ ਹੈ ਡਾਕਟਰ ਗੁਰਪ੍ਰੀਤ ਕੌਰ ਜੋ ਕਿ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਪਤਨੀ ਨੇ ਉਹ ਇੱਥੋਂ ਦੇ ਹੀ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਨੇ ਤੇ ਇਸ ਮੌਕੇ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਲੋਕਾਂ ਕੋਲੋਂ ਵੋਟਾਂ ਮੰਗਣ ਦਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨੇ ਅਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਵੀ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਲੋਕ ਹੱਸਦੇ ਦਿਖਾਈ ਦਿੱਤੇ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਪਣੀ ਰਿਸ਼ਤਦਾਰੀ ਦੱਸਦੇ ਹੋਏ ਫੁੱਫੜ ਦੀ ਗੱਲ ਵੀ कर देती गई है तो रिश्तेदारियां हैं दोस्तियां हैं हम लोगों के दुख सुख सांझे हैं इसलिए आपसे ज्यादा उम्मीद करता हूं इसलिए पार्टी भी ज्यादा उम्मीद करती है आपसे कि आपसे वोट मांगने ना पड़े आप तो हमारे साथ कंधे के कंदे, साथ कंधा मिला के हमारे साथ चलो मैं अपने गांव में संगरूर डिस्ट्रिक्ट में मेरा गांव है सतौज मैं अपने गांव में कभी वोट नहीं मांगता मैं गांव वालों को इकट्ठे कर लेता हूं और उनको कहता हूं आपसे भी वोट मांगने पड़ेंगे फिर तो यार फिर कौन सी राजनीति है जरा गांव से वोट मांगने पड़ेंगे आप लोग तो सब मेरे लिए वोट मांगो तो मेरे गांव ने कभी मुझे निराश नहीं किया वो कहते हैं आप यहां पे वोट मत मांगिए हम आपके लिए रिश्तेदारियों में भी जाएंगे दोस्तों में भी जाएंगे और गांव से तो कभी वोट कम हुए ही नहीं है अस्सी नब्बे परसेंट वोट जो है गांव से मिलते हैं तो ये गांव जैसा ही है मेरे लिए तो तो पेवा तो वालों से मेरे ख्याल में वोट नहीं मांगने पड़ेंगे और कोई धमकी नहीं दे रहा हूं ये ये मत समझना कि हमें कह रहा है कि आपसे वोट नहीं मांगने पड़ेंगे वो वाली बात नहीं है वो पुराने फप्फड़ जो होते थे वो चले गए आजकल कोई कोई नहीं आजकल सबकी इज्जत सम्मान सब ठीक है ठीक है ना तो मैं यही कहना चाहता हूं रिश्तेदार भी मेरे आए हुए हैं बैठे हैं मेरे दोस्त मेरे रिश्तेदार भी बैठे हैं बस यही कहने आया हूं कि अच्छे काम के लिए हमारा साथ दीजिए जिस दिन आपको लगा कि भगवंत मान और केजरीवाल इंसाफ नहीं कर रहे जनता के प्यार के साथ उस दिन आप वोट मत दीजिए प्लीज हमको क्या जरूरत थी वोट मांगने की हमको क्या जरूरत थी गली नालियों का मौका देखने की बड़ा बड़ा स्टार था बड़ा बड़ा कलाकार था मैं कोई फेल कलाकार थोड़ी था आप लोगों ने भी सुना होगा सीढ़ियां कैसे सीरियल देखते होंगे मुझे क्या जरूरत थी पैसे पैसा कमाने नहीं आए भाई साहब पैसे कमाने वाले काम छोड़ के आए हैं इनको सीधा करने ये जिनकी अकल टिकाने नहीं है ना उनको ठीक करने आए हैं अरविंद केजरीवाल आई ऑफिसर थे उनकी घर उनकी पत्नी आई आर एस ऑफिसर है उन्हें उसने भी इस्तीफा दे दिया दोनों अफसर थे चाहते तो जितने मर्जी इनकम टैक्स के कमिश्नर थे जितने मर्जी पैसे कमा लेते जी जितने इनकम टैक्स पे करते हैं ना उनको पता होगा कि इनकम टैक्स के कमिश्नर की वैल्यू क्या होती है एक छोटा सा नोटिस एक महीना नींद नहीं आने देता इनकम टैक्स का तो वो सब कुछ छोड़ छाड़ के आपका हरियाणा का बच्चा जाके दिल्ली का सीएम बन गया और उसने पूरे देश की राजनीति की दशा और दिशा बदल के रख दी यह होता है जुनून यह होता है जज्बा यह चीज है पैसे कमाने नहीं आए मेरे जैसे किसी कमले को मेरे जैसे किसी पगले को किसी ने पूछा कि जिन्ना समा तू इधर लाया अपने काम कार ला लेंदा ਜਿੰਨਾ ਸਮਾਂ ਤੂੰ ਇੱਧਰ ਲਾਇਆ ਆਪਣੇ ਕੰਮਕਾਰ ਤੇ ਲਾ ਲੈਂਦਾ ਹੁਣ ਤੱਕ ਤੂੰ ਮੇਰੇਆ ਮਿੱਤਰਾ ਪੈਸੇ ਬਹੁਤ ਕਮਾ ਲੈਂਦਾ ਪੈਸੇ ਨਾਲ ਪੋਜੀਸ਼ਨ ਬਣਦੀ ਕੋਈ ਕਾਰੋਬਾਰ ਚਲਾ ਲੈਂਦਾ ਧਨੀਆਂ ਦੀ ਸੂਚੀ ਵਿੱਚ ਤੂੰ ਵੀ ਆਪਣਾ ਨਾਂ ਲਿਖਵਾ ਲੈਂਦਾ ਤਾਂ ਅਗੋ ਜਵਾਬ ਆਇਆ ਗਲਤ ਤੇਰੀ ਠੀਕਾ ਮਿੱਤਰਾ ਮੈਂ ਪੈਸੇ ਬਹੁਤ ਕਮਾ ਲੈਂਦਾ ਧਨੀਆਂ ਦੀ ਸੂਚੀ ਵਿੱਚ ਮੈਂ ਵੀ ਆਪਣਾ ਨਾਂ ਲਿਖਵਾ ਲੈਂਦਾ ਪਰ ਰੁੱਖਾਂ ਨਾਲ ਸ਼ਾਮਾਂ ਮਿਟਦੀਆਂ ਇਹ ਸਮਾਂ ਸਭ ਨੂੰ ਢਾ ਲੈਂਦਾ ਉਹ ਕਿੰਨੇ ਧਨੀ ਹੋ ਹੋ ਤੁਰ ਗਏ ਕੌਣ ਕਿਸੇ ਦਾ ਨਾਂ ਲੈਂਦਾ ਕੌਣ ਲਿਖਦਾ ਫਿਰ ਸੱਚੀ ਗੁਰਬਾਣੀ ਜੇ ਨਾਨਕ ਹੱਤੀ ਪਾ ਲੈਂਦਾ ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੁਕਾਨ ਖੋਲ ਕੇ ਬਹਿ ਜਾਂਦੇ ਫਿਰ ਸੱਜਣ ਠੱਗ ਵਰਗਿਆਂ ਨੂੰ ਕੌਣ ਸੁਧਾਰਦਾ ਪੰਜੇ ਨਾਲ ਪਹਾੜ ਕੌਣ ਰੋਕਦਾ ਫਿਰ ਮਲਕ ਭਾਗੋ ਤੇ ਭਾਈ ਲਾਲੋ ਵੀਆ ਰੋਟੀਆਂ 'ਚੋਂ ਫਰਕ ਕੌਣ ਕੱਢਦਾ ਕਿਹੜੀ ਹਰਾਮ ਦੀ ਰੋਟੀ ਐ ਕਿਹੜੀ ਹਲਾਲ ਦੀ ਰੋਟੀ ਐ ਫਿਰ ਉਦਾਸੀਆਂ ਕਰਕੇ ਕਿਰਤ ਕਰੋ ਵੰਡ ਛਕੋ ਨਾਮ ਜਪੋ ਦਾ ਹੋਕਾ ਕਾਉਂਡ ਦਿੰਦਾ ਜੇ ਦੁਕਾਨ ਖੋਲ ਕੇ ਬੈ ਜਾਂਦੇ ਹਰ ਗੱਲ ਪੈਸਾ ਕਮਾਉਣ ਵਾਸਤੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਖੜਨ ਵਾਸਤੇ ਵੀ ਸਾਡੇ ਗੁਰੂਆਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਹੋਇਆ ਕਿ ਲੋਕਾਂ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਖੜਨ ਦਾ ਵੀ ਇੱਕ ਹੋਰ ਨਜ਼ਾਰਾ ਹੁੰਦਾ यह so, गल कहनाया तोड़े को हम थोलीपॉप देखा तो, तो देंगे। एक दे चुके मोदी सौ रुपया सिलेंडर सस्ता लोग ताड़िया मैं क्या हजार रुपया महंगा किने किया हजार रुपया सिलेंडर महंगा करके कहते सौ रुपया सस्ता कर दिया कमाल कर दिया ऐसे लॉलीपॉप आपको देंगे एक बात मेरी आद रख लेना भगवंत मान आया था पेवा में यह लॉलीपॉप कैसे दुनिया को भरमाते हैं ये कैसे देश के लोगों को ये भरमाते हैं इलेक्शन के समय जो लॉलीपॉप देते हैं ये एक घर में लड़की की शादी थी अच्छा जिमीदारों का घर था पैसे वाले थे उन्होंने कहा लाडली बेटी है शादी धूमधाम से करेंगे उन्होंने लड़की को सामान देने के लिए बड़े बड़े टीवी फ्रिज सोफा सेट बेड चांदी सोने के जेवरात इकट्ठे कर लिए खरीद लिए के बेटी को विदा करेंगे उसके साथ सामान देंगे कल बरात आनी थी आज रात को डाकुओं को पता चल गया कि इस घर में माल है अब ये बात याद रखना डाकू आ गए ट्रक लेके ट्रक बैक ल, उन्होंने घर के गेट से ट्रक को बैक किया सब सोफे सब फ्रिज सब बड़ी बड़ी अलमारियां ट्रक में लड़की के परिवार को एक कमरे में बंद करके बाहर से कुंडी लगा दी सब जेवरात सब चांदी की झांझर पायल ये वो छापा छल्ले सब लूट लिए अभी ट्रक स्टार्ट करके जाने वाले थे कि डाकुओं के, के सरदार ने कहा एक मिनट रुकिए लड़की का परिवार किस कमरे में है तो डाको का सरदार इस कमरे में है खोलिए कुंडा खोल लिया परिवार बैठा तो डाकुओं के सरदार ने कहा किस लड़की की शादी है एक लड़की डरती डरती बेचारी खड़ी हो गई जी मेरी शादी है डाकों के सरदार ने जेब में हाथ डाला सौ रुपए का नोट उसको दिया कहता बेटी मेरी तरफ से शगन रख ले आपकी जिंदगी मंगलमयी हो तंदुरुस्त रहो बहुत खुशी परमात्मा पूरी दुनिया खुशियां थोड़ी तो झोली च पावे बहुत बहुत धन्यवाद डाकू लूट के चले गए पेवा वालों अगले दिन पुलिस आई उस घर का जो घर को लूटा था उस घर का एक भी आदमी एक भी औरत डाकुओं के खिलाफ एफआईआर आई लिखाने को तैयार नहीं हुई कहती लूट के भले ही ले गए लेकिन बंदे बड़े अच्छे थे सौ सौ रुपया शगन दे गए